पडटा आयज दुकानी चोरून चोरून कोबार केले घरच्या चोरांनी वाईट मागोना बरे जाऊं मुडो ना मागता या मोज्या त्या मागण्यांनी तुरुंग लागल्या रे वर्सां जाली साबार जावंक नाका बार कितले म्हूण हांव सोंसतलो सोसून सोसून तोकली जाली बेजार देखून कोन्यो दोताचो बेमाजार ल्हानपणी जियेली मोगान भुरगेपणान आसतना आमी सांगातान जियेताली सोगोटेक वोटान सगले कोबार काजार जाऊन येतोच सोयतान सोयताना आसलो तो चोरेचो हात मेवलो सांगात काय बरे सोबले सोडे चोरून चोरून गोरामचे जाले कोबार वस्तू साबार मोचे जाले मोडे नागुयलेले कोणाकूच पोचोना मायचे दुडवान गोर बादले माय गोरात घेवंक ना चुरांनी दुडू दिता म्हूण सांगले पूण कोटा कोणे एकूय पयसो दिवंक ना भावा भयणांक हे मोचे तुमकां सांगणे काल ते मागणे चोडूय आशा करी नाका संवसार ओको 4 दिसाचो न्हूय सासणाचो मांय पाय तूं